मैं न्यू कहूँ था, इब 2-3 दिन की छुट्टी है, चल तन्नै डॉक्टर के दिखा ल्याऊँ। डॉक्टर के दिखा ल्याऊँ? पर मेरे हो के रहा है, ठीक सूं मैं तो। अरे इसकै शर्म ना रह रही थोड़ी बहुत। भगवान औलाद उसकै दिया करे जिसनै जरूरत हो। बस रहण दे तू, न्यू बोलण लाग रही जणू सारे काम मेरे तै बूझ के करे सै। दिव्या, इधर आ बेटा। चल घरां चल, भतेरी खेल ली। रोटी राटी खा आई थी? हैं? जाओ बालको, तुम भी खेल लो। आजा, उरै आ, तेरे तै दो बात करणी है मन्नै। आड़ै बैठ। मन्नै नू बता, रोटी राटी क्यां तै ना खा के गई? कितनी देर हो ली मन्नै तेरे तै टोहंदी नै? हैं? खेलूं थी। खेले थी? बेटा, थोड़ी देर पाछे खेल ले यार, गर्मा गर्म रोटी बन रही थी, सारे दिन खेले जा फिर। अरे एक बात का ना ध्यान राखिए, जिस तरह कोई भी गलत हाथ लगावै तेरे, आड़ै लावै, उड़ै लावै, तो मेरे तै आके बताओगी, ठीक सै? डरना नहीं है किसे तै भी। और कोई गलत बोले, वे बात भी अपने घरां आके बताओगी, चाहे मन्नै बता दिए, चाहे मम्मी नै बता दिए, ठीक है? डरण की जरूरत नहीं बेटा। अर है ना, ज्यादा बाहर ना खेल्या कर, एकली तो कती ना खेल्या कर, अपने घरां खेल लिया कर, कितना बड़ा आंगन रहा अपने। और स्कूल का काम पूरा करया? ना ताई। क्यों बेटा, पहले तो स्कूल का काम करना चाहिए ना, बाद में खेलना चाहिए। अरे एक बात का और ध्यान रख्या कर, छोरयां के बीच में ना खेल्या कर, ठीक है? और ना इतनी दूर खेल्या कर, अपने गेट आगे खेल लिया कर। जो कोई छोरी नहीं मिले तन्नै खेलने नै, तो मन्नै बता दिया कर, मैं तेरे साथ में खेल लूंगी। पर एकली घर तै बाहर ना जाया कर बेटा, ठीक है? आगे तै ध्यान रखेगी ना, अच्छी बच्ची बन के रहेगी ना? बस तो चल, रोटी राटी खा ले। नू बता के खाओगी, वो ही बना दूं तेरे खातर। आलू के परांठे। आलू के परांठे? ए, चीकली सी, आलू के पराठे खा खा के तो देख किसी होगी। चल, आजा। तेरे तै कै बार समझा राखी है, तेरी ताई के धोरै जाया ही ना कर। आए बहू, ध्यान राख लिया कर ले इसका। के बात होगी माँ? मधु धोरै थी अर वा इसनै शिक्षा देण लाग रही थी। आए, तेरे तै 10 बार समझा रखी है ना, तेरी ताई धोरै मत जाया कर, तेरै कोनी समझ में आती? ताई तो बहुत अच्छी है, वो तो आलू के परांठे भी खिलाए उसने। ओहो, एक बार आलू के पराठे खुआ दिए, उसे की बड़ाई करण लाग रही है। तेरी माँ और मैं तो किमे करते ही कोनी जणू है। तो माँ, वा दिन रात ये बात सिखावै है, क्यों खुद कै तो औलाद है कोनी, नू सोचे है इनकी नै और सिखा पढ़ा दूं। तेरे तै 10 बार कह रखी है, उस धोरै नहीं जाओगी, और जै आज के बाद उस धोरै दिखी ना, तन्नै पीट पीट के बना दूंगी सही। और अपना परछावां गेर देगी इसके ऊपर, बता। के बात, हम के भूखी मारां तन्नै? के हो गया ये? मन्नै बेरा है किस लोभ में जाया कर तू उसके धोरै। वो चीज दुआ दे है ना, वे इतने बड़े बड़े पैकेट ना खाया कर, पेट खराब हो जाएगा इनसे। बैठ के पढ़ ले। स्कूल में जाण के टाइम पे तो कदे इसके पेट में दर्द हो जाएगा और कदे बुखार हो जाएगा, और उस धोरै सारा दिन पड़ी रह जब इसकै कुछ नहीं होता। वा सै ना कुलक्षणी, वा सिखाई जा है इसनै। तो देख, माँ। क्या हाल बना रख्या है छोरी का। तो माँ, या तो बालक है, चल इसनै तो ज्ञान कोनी, उन्नै तो सारी सोधी है, उस तै कह दे वर, अक जी म्हारे बालकां तै दूर रहा कर। तू के सोचे है, मन्नै उसतै एक भी ना कही, बहुत भूंडी भूंडी कह के आई हूँ उसनै मैं। मखा जै इसा ए माँ बनण का शौक सै ना, तो एक बालक जाम ले, चाहे छोरी ए जाम ले, पर उसकै समझ में कोनी आवै। तो माँ, जाम तो जब ले ना जब अगली के होते हों, होते ए कोनी। भगवान की देन है ही कोनी उसके ऊपर, अर मन्नै तो लागता नी इसकै सारी जिंदगी बालक होवैं भी हैंगे। हाँ, इसकै के होवैं थे, अर या बात कह दे ना, इसनै बहुत भूंडी लागै है, जब तो सिर पै आवै कती। सच तो कड़वा लाग्या ए करै माँ, अर मैं तो नू सोचूं, देख, दूसरा महीना लाग गया मेरै, अर मैं अपने पीहर चली जाऊं, इतने बालक ना होता। मन्नै तो देख लागै डर, कदे इसका परछावां ना पड़ जा। मैं तो नू सोचूं, छोरा सा हो जाए, मैं भी निफराम हो जाऊं। तो हो जाएगा, तू इसतै बच के रहा कर, और पीहर जाके के करेगी बावली, तेरी माँ सौ सुणावैगी मन्नै भी। तो माँ बच के के रहूं, बता, एक घर में है, मैं तो इतनी कोशिश करूं इसतै लुकण की, फेर भी सवेरे उठते ही की शकल दिखे जावै है। के करां, तो घर तै काढ नहीं सकते ही बाबा। कोई ना, ठीक है। और तू इस छोरी नै संभाल ले, कदी सूख के ना लाकड़ी सी होगी या, खुआया कर इसनै। ठीक है माँ। हाँ, कर ले, ये सारे कपड़े की तह लगा दे, फिर मेरे धोरै आइए एक बारी। आए, तेरै समझ में कोनी आती, तेरी ताई का परछावां पड़ रहा, जबे तो तू उभरती कोनी, जबे तो काचली सी है, आज के बाद उस धोरै नहीं जाओगी, समझ गई? ठीक है मम्मी, पढ़ ले, पढ़ाई लिखाई पे भी ध्यान दे ले। ले पकड़। और बैठ जा ऊपर पैर करके। बाबू। आ गया बेटा। उरा खाट पे बैठा बैठा तो इन आंगलियां के ऊपर जा चर्बी घुसरी चाहिए। मन्ने नू कही थी, थोड़ा बैंक में चल्या जांदा। हो आया मैं, ना बणी बात। मैनेजर ना आ रहा था भाई, एक हफ्ते की छुट्टी पे सै। तो दूसरे बैंक में देख ल्यो, यो मैनेजर तो 6 महीने कोनी आवे, काम कुकर रोकां? अरे, इका ब्याज थोड़ा कम सा सै, सरकारी बैंक सै, और किते जाके फंसांगे, बेरा ना कितना ब्याज लगा खड़े हो जाएंगे वे। बस, या ही सोच लेके डूबण आली बाबू। एक बात बताऊं के, जे 1 रुपया ब्याज लगता हो ना, तो दुकान 2 रुपये कमा के देवेगी, एक की तो बचत रहेगी ना। फिर बिना खाब का खर्चा क्यों बांधना है मन्ने सिर पे, नू बता ने। जब सस्ते भाव में हमने मिलण लाग रहे पैसे, तो महंगे बढ़ना जरूरी थोड़ी सै। मन्ने बढ़िया स्टॉक मिलण लाग रहा था, आज सारी या तो हो जाएगी यार। एक हफ्ते पाछे ले लिए जब। बाबू, कमाल की बात करण लाग रहे हो, शाम ने किमें बात पाओगे, सुबेरे किमें पाओगे। अरे जब सारे कागज तैयार हो रहे सै, वो मैनेजर के साइन रह रहे सै बस, और तो किमे रह भी ना रहा। इब जाके फिर दूसरी जगह फाइल भरांगे, हफ्ते 10 दिन तो उमें भी लाग जाएंगे। देख ले बाबू, किमें बणदा हो तो, अर नहीं तो ना, सारा करया धरया खराब जागा। इब अगले बाट भी देखण लाग रहे हैं, अक किमें हाँ डप्पा दे दियो, इब मैं नाटूंगा ना तो अच्छा कोन लागूं। ओ भाई, ठीक सै, करूंगा कुछ, मेरे सिर मतना हो। मेरे हिसाब ते काम कर ल्यो, गाम राम में बूझ ल्यो, 2 लाख रुपये के घणे हैं। 5 रुपये सैकड़ा रेट चल रहा है गाम में, 10,000 रुपये महीने के हो जाएंगे, कित्ते देगा? ठीक सै, तो अब उस दुकान का ला दूं ताला, बढ़िया हो जाएगा फिर। तेरे धोरे तो ये बात सै 24 घंटा, कोई बात कोना, बूझूंगा। हफ्ते 10 दिन में फिर आगे लाके दे देंगे उल्टे, हमने क्या थी ब्याज ठुकवाना एक महीने का। ठीक है तो। अरे बेटा, एक बात और करनी तेरे ते, ये बहू ने थोड़ी समझा के रखा कर, रोज रोज की राड़ बढ़िया कोना करना। तो इब के रासा हो गया? कचमेरी राखे 24 घंटा, ना तो मधु धोरे छोरी ने जाण देती, ना और क्या है ना। अरे इसमें दिक्कत थोड़ी है, अगली के छोरी ना होती तो के बात होगी, वा भी तो उसकी बेटी सै। बाबू, मेरे तो या घर आली राम कहानी समझ में कोनी आवे, अर इसे राम कहानी ते डरदा मैं इस दुकान में बैठा रहूं हूँ। इस घर की राम कहानी तो तन्ने देखनी पड़ेगी, ब्याही तो तेरे यार ही है, मैं तो कुछ बोल ना सकता। बाबू, नू कहा करे, कोई लड़ाई हो ना, कोई मुद्दा बढ़िया आला हो, तो बात कर दो, नहीं स्वाद आवे। इब इनकी के चिक चिक बाजी सुणूंगा मैं, अर के फैसला सुणावांगे? बाबू, इनकी बातां में आणा, खुद ने भूंडा करना। फैसला सुणाना में के बड़ी पंचायत बैठ रही सै। अरे छोटी सी बात सै, दो घड़ी प्यार ते बतला कर समझा दे अगली ने, मान जाएगी। सिल्लू और न्यारे बेरा क्या तो है? उनका घर में यही बात थी, इसने उरे सब्जी खिंडा दी, इसका बालक ने ज्यादा दही खुआ दे है, इसने रोटी आधी नून ने गेर दी, कुत्त्यां के कोन गेर के आंदी, फलाण को, उसे चिक चिक बाजी में पूरी पंचायत बैठी, बाबू नहीं बैठे तो बता दे। फिर उस घर में तो सारे बावले सै, कोई समझाण आला था ए कोन्या। इब तम तो समझदार हो बेटा। बाबू, मैं कर लूंगा बात उससे, बाकी है ना, बैंक में चक्कर काटते रहो बाबू, नू बात नहीं बनेगी, मैनेजर खुद फोन ना करे थारे धोरे। भाई, हफ्ता तो लग जाएगा, मैं आज गाम में हो के आऊंगा सांझ ने, देखूंगा किते बात बनेगी तो। कुछ कहूँ दिखा, पता हो तो थी वह। आए बीरमती। हाँ जीजी। तेरे धोरे आऊं थी मैं तो। बता मंजू। ये काम कोनी कही थी वो तेरे ते? वो छोरा होण की दवाई। हाँ, वो तो मैं भूल गई थी जीजी। बताऊं तने बात? हाँ। थारी या बडली बहू सै ना, या ठीक कोनी। मतलब? और या छोरी होई ना तेरे पोती, हाँ। जिद भी इसकी परछाई पड़ी। और जीजी, के हो सै दवाई पाणी ते? इसकी करम ही इसे सै या कलजीभी सै। ए बेबे, इसने तो कित काढूं मैं? नू कर, तू दवाई दुआ दे, इब की बात याद रखूंगी। ए मंजू, दवाई तो दुआ दूंगी, ठीक है, और पहल की ढाल इसते बचा के राखिए। जै इसने धोरे ल्याओगी ना, तो फिर भी छोरी होगी, या कोनी बढ़िया थारे निर्भाग सै। और जीजी, दूसरी बात या मंजू, परहेज करवाइए और उसते दूर राखिए। ए बेबे, सारे परहेज पुगाऊंगी मैं तो, और इसते दूर भी राखूंगी, पर तू छोरा होण की दवाई दुआ दे देख। ठीक सै जीजी, मैं करूंगी इसते बात और ल्याके दे दूंगी। हाँ, और नू बेरा पाट लिए भी कौन सा महीना में लिया करे, क्यूकर लिया करे, याद करके पूछिए उसते। ठीक सै जीजी, तो कह सै तो मैं इब्बे चल जाऊं, ले आऊं, बूझ, बात कर आऊं मैं एक बार। हाँ, पूछ। फिर मैं तने शाम को बता दूंगी। ठीक सै। ठीक है जीजी। तने बेरा ना, छोरा को होना बहुत जरूरी हो है, इनके बिना तो नाम ना भी ना चाले घर ना की। कोन चाले जीजी, लुगाई की इज्जत कोनी हो। और? हैं? बेल तो अपने घर की चालेगी। हाँ, मेरा तो तने बेरा ऊं ए दिमाग खराब रहे, या बड्डी बहू सै ने, या क्या एक करम की कोनी। ए मंजू, दिमाग खराब ना करे, हैं, मैं जितनी होगी ना पूरी कोशिश करूंगी उससे पूछ के ना, और जीजी तने बता दूंगी। ठीक सै बेबे। और जो मैंने बताई ना, इन बातां ध्यान राखिए। ध्यान रखूंगी पूरा पूरा। हाँ। और जो छोरा हो गया ना, मैं सच्ची कहूँ हूँ, सोना की टूम बनवा दूंगी तेरी तो मैं। ले जीजी, मेरा तो एक सूट ले दी। ठीक सै? ठीक सै, ल्या दूंगी। अरे इब्बे जाऊं जीजी। हाँ, जा। ठीक है जीजी, राम राम। ठीक है, राम राम। सुणै है के? आगी। यो गोबर टाल दे यार। टालूं। वो कोनी कड़गा, तासला लेणा भूल गया तो मैं घेर में। मैं न्यू कहूं था, इब 2-3 दिन की छुट्टी है, चल तन्नै डॉक्टर के दिखा ल्याऊं। डॉक्टर के दिखा ल्याऊं? पर मेरे हो के रहा है, ठीक सूं मैं तो। तन्नै ही बेरा तेरा के हो रहा है। भाटला का ब्याह अपणा तो पाछै होया था, एक बालक भी हो लिया अर दूसरा पेट में है। हाँ तो फिर इब के तकाजा है, इब ना चाहिए मन्नै बालक बुलक। न्यू बता दे, बुड्ढी होके करेगी के? या ए तो उम्र है। हाँ तो हो जाएंगे। कद हो जाएंगे? कै साल हो गए तन्नै कहंदी नै, हो जाएंगे, हो जाएंगे। हाँ तो रहण दे ना, सारी हाण मैं जब भी थारे तै बात करूँ, इसे टॉपिक के बारे में बात करी जाओ हो। और भी किमे बतला लिया करो मेरी गेल। के बालक ए सब किमे है? बालक ए सब किमे, बालक नहीं होगा तो वंश बेल कुकर चालेगी आगे? सब किमे देखणा पड़ै स्याणी। तो वंश बेल चलाण खातर रही वा छोरी, अर भगवान नै चाही तो दूसरा छोरा हो जाएगा प्रदीप का। प्रदीप का अपणा के काम आवैगा? अपणा तो अपणा काम आवैगा। क्यां तै? आपां उसके किमे लागां कोनी के? ताऊ रहा, ताई रही। Our new कहा करै, भाई भाण के बालक तो खुद के होया करै। तू समझण की कोशिश कर, इब तो डॉक्टर भी न्यू कहण लागे, 30 एज होया पाछै तो टाबर भी ना होंदे। डॉक्टर तो बेरा नी के के कहै हैं। अर जे होणे होंदे बालक तो होए ना जांदे? तै अंतर्यामी है के? तू आड़ै तै बता दे कोनी होवै। एक बार डॉक्टर के जाके देख्या तन्नै कदे? घर नै बेद बण गई तू। ठीक सै, सारी हाण बस बालक, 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 और किमे दिखदा ए कोन्या। तू मानदी क्यों कोनी मेरी? एक आधी बार मान तो लिया कर। बेरा नी के आग लग रही, साला पाणी भी घाल दिया। याता करवाणा। के हो गया? क्यां तै नलके गेल दुखी हो रहे हो? हो गया, याता करके तो राखी सै, पाणी तो टटदा कोनी। फिर जरूरी है इसे में तै पाणी लेणा? टूटी चालण लाग रही। अरे टूटी इसे के गेल चलती होंगी फिर, जे इसमें तै मोटर ऊपर पाणी नी चढ़ावेगी तो कित तै आवैगा? मेरे तो न्यू समझ में ना आती, एक एक चीज की भड़क थमने लेणी ओट रखी है के? घर में और भी तो होंगे। हाँ तो पाणी तो आपां ही बरतां हां यार। आपां क्यों बरतां हां? औरां नै कोनी चाहिए पाणी? छोड़ दे भी इस नलके नै, तो इब क्यां में जरूरत होगी पाणी की? नहा तो लिया। मैं तो नहा लिया, देख के आया उस टंकी नै, आधे तै भी नीचे जा रही है, अर वा साफ भी करणी पड़ेगी। तो फिर पड़ी रहेगी खाली, मेरे तो बस की है कोनी ऊपर नीचे चढ़ना। मन्नै एक बात बता दे, तेरे बस का के है? अरे आराम तै किसे तै तू बात नहीं कर सकती, मीठे बोल तू नहीं बोल सकती, काम कै तू नहीं हाथ लगा सकती, किमे करेगी के नहीं? तो इसी हालत में कोई तो आदमी अपनी लुगाई का ध्यान राख्या करै, और तू तो न्यू सोचै या काम ए करे जाओ बस। अरे बेफालतू में माथा मारण ना आई तेरी गेला। मेरी माँ का फोन आया था, और चल चालांगे उड़ै ना, छोरा होण की दवाई देवै हैं, दवाई लेके आवांगे। अच्छा, फिर वो अमर होण की दवाई दे है, मन्नै अमर होणा है। पागल हो रहा है के? इसी दवाई कड़े मिल्या करे? ले बता दे, मैं भी ले आऊंगी। तो फिर छोरे होण की दवाई कौन देण लग गया? फिर ये छोरी पैदा होणी बंद हो जाएंगी, फिर नरे छोरे छोरे पैदा होंगे, शर्म लठमाण खातर। क्यों देवे क्यों ना? सारे कै देवे इब तो छोरा होण की दवाई। बकवास करण की तो जरूरत नहीं है, ठीक सै? घणी दाई अर घणे पेट पाड़े, अपणा घर नै रह ले। या एक छोरी ठीक ठाक हो रही है ना, तो चाहे दूसरी छोरी हो जाएगी, कोई दिक्कत नहीं है। पागल हो रहा है के? अर क्यों हो जाओ दूसरी छोरी? बहू की कदर जद होया करे जद आते पोता हो जाओ। अर मेरे होगी छोरी, इब मैं दूसरी छोरे की भी आस ना ला सकती के? बहू की कदर जद हो सकै जद वा बेटी बन के रहवै। जब वा बहू ए रहोगी ना तो कदर कोनी हो, चाहे वा 20 छोरे जाम लियो आड़े। तेरी भाभी की घणी कदर है, कै साल हो गया आज लग औलाद जामण की कोन्या। हाँ। मेरे फिर भी छोरी तो होगी। यो ए बोल सुणन खातर डट रहा था मैं भी। ठीक सै, तेरे ऐसे गाडूंगा थप्पड़ गेर के नै, पड़ी पड़ी नमस्ते करेगी। अरे तू बेवकूफ, कम तै कम नू सोच लिया कर, इस घर में एक संतान सै। अरे या उसकी भी है, तेरी भी है, इसका के मिल बांट के लाग रही में, उस कानी बिक जाए तो तू सिर पर चढ़ जाए, कोई मतलब थोड़ी है यो। उसकी क्यां तै है, अपने पेट का जामा अपना ए होया करे, ठीक है, दूसरे नै अपने कहे तो अपने ना बनते वे। इब नू बता, मन्ने मेरे पेट ते जाम रखी वा, जो दुख दर्द मैं समझ सकूं, वा समझ लेगी? इस घर का रुखाळा एक ए है, अर वो है बाबू, अर जीण ला रहा है, अर उसे तो हमें दो संतान पैदा हुई थी, ठीक सै? खामखाई की बात करवा ले, तेरे तै कितनी है। इब नू बता दे, चालेगा के ना चाले? मेरे कोन जाया जाए, ये चोचलेबाजी अपने बस के है कोनी, दुकान पे भी जाणा है। फिर मैं माँ ने लेके जाऊंगी और फिर बोलिए तू। तन्ने कोन जाण की जरूरत है, रहने दे, ना नाश करवावे। जाओगे दवाई लेने खातर है, इसा यो मोटा पावा साला। किसका आ गया रे? हाँ सीलू, घर नै था भाई। ना, मेरे तै ना आया जा, सक सी कोनी आज। खेल लो यार। ठीक सै। के हो गया? कुछ ना, सिल्लू का फोन था, तासा बुलाओ, मैं मेरी असंग कोट्या से। हाँ, के जरूरी रोज रोज बहम पा रहा था हमने तो। बहम के, टाइम पास हो जाए बढ़िया, उड़ै जाए पाछे। हाँ, घर में तो कोई और सै ही कोनी। तू रही रे घर में संभालने खातर। मैं दिखू भी हूँ। क्यों? क्यों के? फिर के हो गया? कै दिन हो गए बात करे, और मैं न्यू सोचूं के आपे देख लेंगे। किस बारे में? आप खुद देखो, बड्डी बहू का बालक सै कोनी कोई, और छोटनी का पेट पड़ रहा है बालक। मैं न्यू सोचूं हूँ, इसने दवाई दुआ दूं छोरा होण की। ओ तेरी के, या भड़क ले रही है के तू? अरे छोरा हो जा चाहे छोरी, ये के दिक्कत सै? दिक्कत तो सै, घर की नामना क्यूकर चालेगी? और आजकल के टाबर है ना, एक आधे बालक जामे है, बाद में मैं बोल जाऊं उनकी, जब बे कहूँ हूँ मैं दवाई दुआऊँ हूँ इनने। फिर आजकल का माहौल भी तो ऐसा चल रहा है, कितने खर्चे हो जाए बालकां की पढ़ाई लिखाई का, तन्ने बेरा कोनी के। और फिर भी आप न्यू कहो हो, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, होण दे। मतलब छोरी के किसे तै कम सै आज के टाइम में? कम ना है, खर्चा तो बड़ा ही है। मन्ना मानने पांच छोरी हो जा, छह छोरी हो जा, पाछे छोरा हो, फिर खर्चे बढ़ गए ये तो। बेरा है ना भाई तेरी सोच का तो। सोच मेरी बहुत बढ़िया है। तू भी तो छोरी सै किसे की। मानू हूँ, फिर मैं अपनी अगत देख के चालू हूँ। मैं तो पागल थी जो पहले देखी कोनी। अरे इब देखो, मन्ने टोकियो ना, ये बड्डी बहू ने भी लेके जाऊंगी मैं, इसका बालक ना होते। तो किसने बहका रखी, न्यू बता? इन गोली दवाइयां तै छोरा छोरी हो जाए? खूब होवे है। अब बीरमती बतावै थी मन्ने, अर होए भी है दवाइयां तै छोरे। भगवान के हाथ में है ये चीज, बावली बैल बुद्धि। हे भगवान, डॉक्टर किमे कोनी करे इसका मतलब? अच्छा। और के? ये जो पेट में चीज घाल दी, उस तै किमे इसी गोली दवाई दे देगा, कुछ तो बेरा बन जाएगी, छोरा छोरी है। होवे है ना, उसने बताया है मेरे तै, और मन्ने भी सुनी है कई लुगाइयां तै। तन्ने तो बेरा ना के सुन रखी, बेरा ना कड़े बैठे जा सै। तो लेके देखण में के जावे है, बाद में पछतावा तो कोनी रहोगा। ओ भाई, मेरा खून मत पीवे, तन्ने जो करना सै तो कर ले, ठीक है? मैं तो बीमार रहूं सूं। आप तै बताना जरूरी था, जब जिक्रा कर दिया। बस रहण दे तू, न्यू बोलण लाग रही जणू सारे काम मेरे तै बूझ के करे सै। के पूछ के ना करया? 15,000 रुपये दिए थे अपने भाई तै, मेरे तै बिना बूझे आगे उल्टे वे। ले बोल, ले हरीश से बात न लियावे है, दे दिए थे बेचारा, चाहिए थे उसने। हाँ तो ले ले ना उल्टे ही। जब मैं बीच में होता, तो अगले की गुद्दी पकड़ देता, ला पैसे दे मेरे। मेरा भाई सै वो, कोई दूसरा कोनी। और घर में ही गए हैं, थारा घर कोनी के वो? इसा साला तो किसे नहीं मिलना भाई, हमेशा दुखी करण का है, कदे भी ना क्या चीज का सहारा हो उसका। तो के बात होगी फिर, एक साला है, इतनी तो ओटनी चाहिए आपने। मैं ओटे जाऊं। हाँ, मेरे जब बोतल खोल खोल के बैठो, जब ना दिखे उसकी ये बात। वो तो प्यार प्रेम हो सै। हाँ, यो प्यार प्रेम है, मेरा किम्मे भी कोनी। रुपया दे लिए, अलग बात हो जाता ना, बेरा कोनी के चीज का। के बात है, मारे होगे इतने रुपया में तुम, हैं? इतना आन लाग रहा धन, फिर भी थारे तो हाय धन, हाय धन नू हो रही है हमेशा ही। माड़े ना होंदा, पर ये बिना काम के खर्चे सै ना, इन्हें थोड़ा कंट्रोल में कर ले। अर बिना बूझे के मैं काम करया मतना कर, पहला बताऊं सूं तन्ने, इब की बात गलती कर दी सै, जब दोबारा या गलती होगी ना, तो लेके डंडा अर खाल तार दूंगा। अच्छा, ये बुढ़ापा में यो काम करोगे, शर्म तो कोनी आवे? शर्म आओ जब तो खाटली में पड़ा रहूं सूं एकला, अर तन्ने तो मेरे धोरै बैठ के बस एडे मारने सै, न्यू ना के मैं काम की बात कर ले। या काम की बात थी शाना। और आज मान तो ली तेरी बात, इब लिख के दूं के एफिडेविट बनवा के लाऊं कोर्ट में तै? ना, ना, इतना वो कोनी चाहिए मन्ने। करो आराम। कित जा सै? जाऊं हूँ। मन्ने जो बात करनी थी, वा ली कर। काम की चीज तो करनी कोना। न्यू ना घर आले का सर दुखे, थोड़ी सर ना दबा दे। और कल नू भी कह दोगे, गला दुखे मेरा, गला भी दबा दे। और दबा दूंगी ना, फिर सब में टा टा करोगे। तेरे तो पेंडा छूट जाएगा मेरा भागवान। छेक लिया तेरे ते। हाँ तो जहर की गोली ल्या दो, खा के मर जाएंगी इब्बे। मर जाना। हैं? बस, हाँ। मजाक कर। ठीक। लोटण दे मेरे, पहले सिर में दर्द हो रहा है और मत ना करे, हैं? मन की बात भी कह दी और फिर नु कह मजाक करूं मैं। हाँ, मैंने तो सारे थारे मजाक। अरे सारे मुंडे ला गई घर में। आपके धोरे बैठना ही बेकार सै। तो मत ना बैठा करे। कोनी बैठूं आगे ते। ठीक सै। इधर तो बढ़िया ताश आला धोरे चला जाऊं मैं, तेरी ना सुणन ना मिल रही मने। मधु। हाँ माँ। ए, मैं नू कहूँ थी, आज सविता तै लेके जाणा है उनका गाम में दवाई दुआण खातर। वो छोरा होण की दवाई दे है उठै। हाँ, तो फिर ले आओ। हम तो चले जावांगे, तन्ने भी गैल चालना है। मेरा के काम है माँ उड़े? और किसका काम ना है बता? तेरा ही काम सै, तन्ने भी दवाई दुआ के लेके आऊंगी। मन्ने क्या की दवा होगी? ए, तेरे बालक कोनी होते, तन्ने कोनी चाहिए के बालक? माँ, के हो रहा थारे सारया के? जो देखे एक रगड़ गाओ, बालक, बालक, बालक। इन तै आगे किमे ना दिखदा के थमने? बालकां बिना ना लुगाई की कदर कोनी होवे। कित जा रहा दिमाग? कै साल हो गए, पाछा आई थी या, इसके छोरी हो रही है बता, और दूसरा होने वाला है। तो बढ़िया बात सै तो। क्यों बहस करण लाग रही इसकी गेला? यो वो पेड़ है जिसका कदे फल ना लागे। अरे इसका शर्म ना रह रही थोड़ी बहुत। भगवान औलाद उसका दिया करे जिसने जरूरत हो, अगली ने जरूरत है कोनी। या तो नू सोचे सारी जिंदगी एकली रहूं। सविता, अपने काम ते काम राख तू, तेरी भर दी ना झोली ऊपर आले ने। बस तो अपने में खुश रह, दूसरे ने देख कर ना जले, कौन किस बल रहना चाहो, किस बल नहीं। हाँ चौधरी साहब, क्या खातर बुलाए थे मैं? चौधरी के बताओगा जी, मैं बताऊंगी। हाँ। थम अपनी बेटी ने नू पूछो, चाहवे के है या? के बात, के कर दिया मौसी? नू बोलण लाग री मेरी बाण ने। भाई, दवाई दुआ के लेके आऊं थी, कती ना गई। इसने बालक कोनी चाहिए के? मौसी, बालक तो चाहिए हैं, पर नू बता, तम कै जगह हांड लिए, कोनी फर्क लागदा? बेचारी तंग पा ली खा खा की दवाई। भाई, कौन सी दवाई खा ली? वा तो दवाई लेती है कोनी। और छाछ तो बोले, छालनी भी के बोले, जिमे 70 छेद हो। एक तो उसमें कमी, उका औलाद नहीं होती। अरे ऊपर तो वा उल्टे जवाब भी देवे मारते। अच्छा है, जब तम उसती सुनाण लाग रे, तंग आई और के करेगी? के सुना दी हमने? या तो बात कही होगी, अब चाल बेबे दवाई दवा लाऊंगी बालक होण की। तंग तो हम हो रहे हैं उसते। चौधरण, बात सुन ले, मैं अपने बेटे ने ब्याह लूंगी दोबारा, ठीक? हाँ, अपनी बेटी ने समझा दे, के तो दवाई ले लेगी, बता देगी इसने बालक चाहिए है, नहीं चाहिए है। ठीक है। हाँ, इसका, हाँ। जैसी दवाई मिले है, तू अपने गोड्यां ही को ल्यांदी। हंड करके तीसरा दिन बैठ जा तू। अरे, इनमें तो गरीस खत्म होगी। रहण दे, ये घणे छित्तरबाजी हम किमे कोन रे, ढूंढ का नाश कर लोगे बिना ये बात है। इस धोरे तो ये बात है बेटा, इन्हें समझाने की कोई जरूरत ना है। अरे या ना मानने किसी की। ये मानती कोनी मौसा, जब तो ये महाभारत जग री है। अरे समझे तो रोला ही कोनी माचे। भाई, मैं अपना घर खातर करूँ हूँ, बालक ना होना किसे के, बेरा ने के के करना पड़े है। अरे या लुगाई कती भी नू ना कहे कि चाल माँ मन्ने उत लेके चाल। अरे इतने साल कोई ना सबर करे, इब लोग तो बचा दे हैं। वो तो चलो, माँ बापू सही है और जेठ जी ठीक है। अच्छा, मतलब यो ज्ञान तेरे धोरे था के? इन औरां के मन में कोनी? सबके मन में है, कोई ना कहता तो क्यों? घणी टेंशन ना करे, हाँ। अरे ओ, तू चपाली खड़ी रहो। छोरे, देख ले किमे। तो लाई रही बिना बात की बात बढ़ाने। सही कह है या तो। तू गंदा आदमी हो जाता। मेरे गंदा क्या लड़न लाग रहे तुम सारे? लड़न की के बात सै भाभी, एक बात बता दे तू, किसे बात का समाधान होना है और उसका नहीं करण लाग रहे हो, तो भी बिना बात क्यों करे? अरे इसका तो कोई समाधान नहीं कोनी। नू बताओ, दवाई दे देगा ना, काय बात जान देगी भाभी यार। अरे एक हो जाओ, एक हो जाओ, इसने ताना ना मिलेगा कि बांझ सै, थारे समझ में कोनी आवे, जीना हराम हो जाएगा इसका। घर तै बात चल्या करे है, और तामे जुकर कहोगे नहीं, इसने नुआ बाहर आले कहोगे, और जे तू इसने अपनी बेटी मान लेगी, तो बाहर आले की हिम्मत से कह देंगे? किस किस का मुंह पकड़ेगा, हैं? पीठ पीछे सारे बोले सै। सुने, जब घर आले स्वाद देंगे ना, तो बाहरले स्वाद लेंगे। जब तम सांस ना पाड़ो, बाहरला कोई कोनी चुसके, ठीक सै? अच्छा, हम सांस ना पाड़ा, हमने ना चाहिए पोता पोती, हैं? मेरे बेटे ने ना चाहिए बालक। पर हम तो ये बात कहंदे कोनी, तमें कोनी चाहिए, ठीक है? आए मधु, के बात बेबे? तन्ने ये बेइज्जती करण खातर बताया था क्या मैं? जब तो दोनों का जी मेरे गली रोला मच रहा है, ये सारी गलती तेरी। नू ना बोला तो पड़ गए कुआ में, तेरे कानी बोला तो कुआ में पड़ गए। चौधरण, कमी थारी है, अपनी बेटी तै पूछो सवाल किमे। की बे? कोनी सुनो बापू किसे की, ये ना बोलण दे, थानेदार बने रेस ढूंढ के। आए बेटे, तेरी सासू कहण लाग रही, दवाई लेंदी क्यों तो? कहना मान्या कर तू इसका। माँ, तू आजा, चल। आजा रे। क्या ना बैठण दे, मार दो रे। तेरे ये बोल सै ना, एक दिन खोएंगे इस घर ने। कंट्रोल रख लिया कर जुबान के ऊपर, नू देख लिया कर कौन आ रहा है, कौन ना। तो कौन सा गलत कह दी मैंने? सही है तो कही है। फिर कहने का तरीका भी हो कि ना होता? बाबू, एक बात तुम के दिखाई दी मत ना वो दिन, जो नू बारह बाट निकल जाएगी ढूंढ के। बारह बाट इस बहू के कारण होंगे, ठीक है? कारण होंगे, उसका कारण किमे कोनी हुआ, क्या हुआ किसी ने? अरे ओ, मेरे कानी आंगली ना कर, छोरे, पिटेगा बहुत। क्यों? तू इसके कानी के चाले है? खुरपी चोट लुगाई सारा ढूंढ ना काबू कर रही है। या ठीक सै अपनी जगह। तम ठीक सो सारे, मैं अर मेरा छोरा गलत सां, है ना? हाँ, सो ए थम गलत। राह की बात कहूँ मैं थमने, थमने बुरी लागू हूँ। या के राह की बात कह है? रिश्तेदार सैं, इनके सामने बेइज्जती करते हैं, जमा भी उलगत नहीं आई। ये रिश्तेदार, या माँ कुहाण के लायक भी सै? अपनी बेटी का दुख इसने दिखे कोनी? हैं? अगर जगत में माँ आई है ना, तो या आई है म्हारी माँ, और कोई माँ नहीं सै। ठीक है, बड़ी है धन्य भाग आपके जो आप म्हारे जीवन में पधारे, म्हारे तक जन्म दिया। अरे, वाह माँ वाह। जिस लुगाई का बालक ही कोनी, उसकी कदर कित होवे है अरे, तब हो समाज में? 24 घंटा ये रट पकड़ी रह तू। कद हो जाएंगे? ना, मेरे नाना ने दूसरा ब्याह कद करया था? वो मेरे नानी तो हम राखण ला रहे थे, वो दवाई कोनी करता, उसका भी बालक कोनी होए। फिर उनका तो कोई था कोनी जब राखी थी वहाँ। जमीन का लालच में देख लो, ठीक सै। जमीन का लालच, इब लालच आ गया। यार, ये बेचारे चाय पानी पी रहे हैं तो ना जमा तमे बेइज्जती करो ढूंढ की। फिर मैं रोकूं सूं, चाय पानी ना पियाओ थम, करो सेवा पानी अच्छी तरिया, लेकिन जो मैं चाहूँ वो तो होना चाहिए ना। ना कोई आदमी आवा, आच्छी ढाला बोल्या करे, मैं सिर्फ नू समझाऊं तने। एक बात बताऊं के, इन्हें छोड़ो, चलो एक काम जाके आना है, और थारी जरूरत है। के काम ही आ गया इब? बाबू, इब बताऊंगा, फिर पंचायत होगी। ना, क्या ना बताओ तू, मैं तो थमने गोली जिसी लागू हूँ। रोला ना करिए। थम चले जाओ, मैं आप देख लूंगी के करना के नहीं करना। तू ये क्या दिन की हो, ते ढूंढ बस ना जा। हाँ, नुए बस रहा है यो, कै साल हो गए। नू पढ़ाई पे ध्यान दे लिया कर, किमे कक्खा नहीं आता माँ। कल स्कूल में गई थी, वा मैडम भी कह थी, पढ़ाई में तो ध्यान ए कोनी अगली का। तो तू लेके बैठा कर, ज्यूकर आज बैठी है लेके ना। इन्हें लेके बैठोगे, ट्यूशन के उए लगवा रख्या है। पढ़ ले, चला ले इस पेन ने। देखण ती ना लाग रही है, बताऊं के? नकटी हो ली कती अपनी ताई की ढाल, ज्यूकर उसका फर्क ना पड़ता ना किसी की बात का, नुए इसका ना पड़ता, सर के ऊपर तो जा सारी बात। छोरी, सुने ना, के कह तेरी माँ? हाँ तो ध्यान लगा ले पढ़ाई में। नू कह है माँ, दिवाली आवे। क्या हो गया ये? उल्टी क्या तो लग गई? मनोज, ओ छोरे, उरा। क्या हो गया? ठीक है क्या तबीयत? भाई, चक्कर सा आवे। मन्ने तो नू लागे है, भगवान ने अपनी सुन ली। इसा के हो गया? मेरे ती तो बता दे माँ। अरे चक्कर भी आवे इसने, जाके ना डॉक्टर के चेकअप करवा ल्याओ, म्हारे भी मन ने तसल्ली सी मिल जा। के बेरा भगवान ने सुन ए ली हो इतने साल पाछे। और के? और अरे फोन कर दिए, ठीक है? पानी पुनी तो पिया दे एक बारी। कोई ना माँ, जान दे डॉक्टर के। शुक्र है भगवान का, इतने साल पाछे भी सुन ले तो इसके भी हो जाए औलाद। और के, नहीं हो जाएगी। बस मैं तो ये बाट देखूं हूँ, कद ये आवे अर कद मन्ने खुशखबरी मिले। वो ही तो, कोई ना, आपां फोन कर लेंगे, ये पहुंच जा हैं डॉक्टर के भी। चलो, इब जल्दी अपने घर में दो दो बालकां की किलकारी गूंजेगी। इब तो तैयारी कर ले दो दो जापे काढ़ण की। ए, मैंने तो तैयारी कर राखी है, तू चिंता ना करे। देख, अगाऊ सारी चीज मंगवाऊंगी। इब तो माँ, मैं खुद प्रेग्नेंट हुई थी ना, जब इतनी खुशी ना हुई थी जितनी आज हुई है। ओ तेगी, ये बता, राम ने इसकी सुनी ना थी चोखा, ये सुन ले बस। ठीक सै, इतने ना मैं उन धोरै फोन कर दूं, मिठाई का डब्बा ले आऊंगे। ठीक सै, कर दे। हाँ, कितना को होया? दिखा। ये मिस्त्री पणे ने तो रहण दे, एक आधा उल्टा सुल्टा तार जुड़ गया ना, ये मोटर और फूकेगा तू। बाबू नू थोड़ी बड़या करे हैं। 5 साल हो लिए तन्ने काम छोड़े हो, भूल गया होगा इतनी। एक बात बताऊं, इसी सारे ने खोल के ना और इसमें ग्रीस वार्निश कर दियो रे। सारे पेचकस और उन तालियां के बेरा नी कड़ै के लगा रखी सै, या माँ धर के नर भूल जाए, फिर दूसरा नाम ले देगी। ओ छोरे, मैं काम कोनी करती, काम ये बहू करे है, समझ गया? इनने बेरा कित धरया कित नहीं। वा ताई ले जे थी उधर पलास है, ल्याई है अटके करने, तन्ने भेजी थी वा। मेरे याद रहे है के? फिर तेरे नू याद क्यूकर रह जा, फलानी चीज म्हारे घर न सै। तो अपने घर की चीज तो याद रहेंगी। ठीक है यार, तब से एक चीज रहा करे, अपने घर आले का लड़ना, बस। कम बोलो, नू तो देख लिया करो, बालक भी बैठे हैं शामी। बराबर के हो रहे सै, बालक ने दिखता कोनी है। अरे मनोज, जरा फोन कर लेने रे, इतने ही नहीं आए सै वे। वो बालक तो सै कोनी, अगर रास्ता में कंचा गोली खेलण लाग जाएगा। वो तो सवेरे गई थी, वो डाणोगी। टाइम लाग जाए सै, तो हॉस्पिटल में कितनी लंबी लाइन लगे, तन्ने बेरा कोनी के? सारा बेरा मन्ने, एक बात बताऊं के, हॉस्पिटल आला टेम अर इन वकीलां आला टेम कद्दे पूरा कोनी होवै। तम तो चुप्पे करो। आए, उसके धोरै, मधु धोरै फोन करया तन्नै? हाँ, सवेरे की फोन करण लाग रही, फोन ए ना ठा रहे दोनों जणे। ये कित चले गए वे? या तो चिंता की बात सै बाबू, फोन नहीं ठांदे तो। फोन तो ठाणे चाहिए, बताणा चाहिए, के रहा के ना। दाड़ सवेरे की मुंह पाड़े बाट देखा। इन्ना चिंता कित फिर। ले, आ दे। आ गया बेटा। हाँ बाबू। के बताया डॉक्टर ने? होवै के था बाबू, बाळक तो था पेट में, गिरा दिया अगली नै, कोनी माँ बणना चाहती अगली। आए, कितनी मुश्किल तै राम नै सुणी थी, अर यो के करया तन्नै? हैं? हम नुए बाट देखां थे। सही करया है माँ, मन्नै जो भी करया है। बोल ले ना, ना मार दूंगी मैं तन्नै। के सही करया बेटा तन्नै? बोलेगी? तो और के करदी बाबू मैं? अर रोज किते न किते ये हादसे सुणन नै मिलै हैं। आज 6 महीने की छोरी गैल गलत काम कर दिया, आज 6 साल की छोरी गैल, आज 4 साल का छोरे गैल। मन्नै तो डर लाग्गै है, काल नै मेरे किमे होगा, छोरा छोरी, अर जो उसके गैल या कहाणी बण गई, मेरे पै सहन ना होवै। मैं तो इससे बढ़िया बिना औलाद के रह लूंगी। हमेशा इसने बुरा सोचा है, अर बुरा सोचै इब भी। ये दुनिया में तो बेरा ना के के होता रहे है, हम उनकै ध्यान देवांगे के? कम तै कम नू तो सोच ले, तन्नै कितना बड्डा पाप करया है। नू तो रोड पे 70 एक्सीडेंट होवै हैं, तो के रोड पे चालना छोड़ देगी तू, हैं? अपने दिमाग के चक्कर में तू औरां की जिंदगी खराब करण लाग रही, क्यूकर बुढ़ापा कट जाएगा थारा बिना औलाद के? के के अरमान थे म्हारे, बाळक होगा घर में, उन्हें खिलाया करांगे, आंगली पकड़ के हंडाया करांगे, सारा पाणी फेर दिया तन्नै। देख लिया माँ, माँ तो बणे थी, बाळक भी होवै थे, पर अगली जाण बूझ के, जामै कोनी। भाभी, एक बात कहना। लुगाई कोनी या, डायन है, डायन। भाभी, मैं तो एक बात कहना चाहूँ, मानूं हूँ कि जो ये हादसे होण लाग रहे हैं, बहुत गलत हैं, लेकिन इन्नै सोच के ना आपां अपणे घर की वंश बेल थोड़ी काट सकां। हाँ, हम सारे हां तेरे गेल्यां, उन बाळकां की मदद हम करांगे, उनकी रक्षा हमनै करणी है। के रक्षा करोगे प्रदीप? आज का टेम तो इसा आ रहा है, को बाप पै भरोसा करया जा ना, को काके ताऊआं पै, को भाण भाइयां पै। घर की घर में ये हादसे होवैं हैं। या बात सारी लुगाई सोचण लाग जा, तो बाळक तो कोई जामे ही कोनी, या दुनिया ही खत्म हो जाएगी नू तो। तो माँ, डरदी नै मन्नै तो अबॉर्शन कराए हैं आज तक, जितनी बार भी पेट पड़ा है। तो कम तै कम म्हारे धोरै बैठ के म्हारे धोरै सलाह ले ले तू। इतना बड्डा कदम ठा लिया तन्नै, शर्म नहीं आई? अच्छा, तू जिब्बे डॉक्टर कोन जाया करती के? तेरे 70 बार कह्या करता, चाल डॉक्टर कै। इब समझ में आई मेरे तो, क्यों कोन जाया करती तू? हद हो रही है, अपने शरीर का भी नाश करया। अर देख, सबकी नजरां में गिर गई। अरे इसी ना सोच्या करै मधु, वो तो संस्कारां का फर्क होया करै। अर अपणे घर में तो किसे की भी इसी सोच कोनी। अर जिसे संस्कार आपां बाळक नै देंगे, उसे तो बरतैगा वो बड्डे होकै। पांचों आंगळी बराबर थोड़ी होया करै। अर तेरी या सोच बहुत गलत थी। इस संसार में सबसे बड़ा सौभाग्य है माँ बनना, और उससे के ऊपर तेरे, छी। माँ, डरदी नै करया मन्नै यो काम। ये तो क्यों? बात कोनी, मैं भी बनना चाहूँ माँ, मैं भी एहसास लेना चाहूँ, पर तो बावली, माँ बाप नुए थोड़ी कुहाया जा है, बहुत मेहनत करनी पड़े इन खातर। अरे हमनै बेरा है, एक बेटी के माँ बाप नै बहुत डर होवै है, जुकर जुकर वा जवान होती जा, नुए डर बढ़ता जा। पर जै यो ए काम सब करण लागे। इसने तो नू सोच लिया था, इस घर में मर्द माणस सै कोनी, को संभालणी है, अपनी चलाणी हमेशा। तो कोई बात ना भाई, कोई ना भाभी, आगे इस तरह का कदम मत ना ठाइयो, ठीक सै ना? हाँ। के बेरा बुद्धि पे के फिर रहा है, मोटे दिमाग की। गलती होगी जी। कोई बात ना, जा बहू नै भीतर ले जा। जा, आगे तै किमे काम करै ना, पूछ के कर लिया कर। इब चुप भी हो जा। अनपढ़ गवार। शर्मिंदा हो रही है ना वा, जो हो गया सो हो गया, भगवान फेर सुण लेगा। अब बाबू सुण तो ले, म्हारी सुणो कोए। कोई बात ना बेटा, हो जाया करै। ठीक, इंसान तो गलती का पुतला हो।